हाव बडा, काई सुख करतो इले। यही वजन रच। कनाई डीजे गीजे नातो कोनी को येडी आवला देरो। गोडो ठेकन जरा गोडो गोडो फोडलीस रे तू, भजन रे जाय तो रे जाय। हे? ई भजन कधीच नाही होता। काई सुख येगो सरी। तुम्हाला छक असे कतरा। अरे तो मावरे गिवरे लेदान छोड्या होळी दन दन। अरे! बाटी जिरली कोनी, कमी कोनी खाणार काय मजून? भजने मुजोर 13 कोटी पाप कट जाय, भजन कर या घडी। हाव, काई केरो को महाराज? घडीर काटा तीन केरा को महाराज, तीन। हा, माहिती, आजी दुसरं सगळंच काटा। काही नाही। आकडा सगळंच माहिती। तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा, ये कुणसो? मारवण भाटा, एकल्या पैसे सरपंच बेटा ना। ते दिसला आज को बगाडवले चले अजून। वतलं गुजारो तू। तू वत कोनी जो उतारो हे किती राजी गोली। कुणसो महाराज जो मार्गंडी काढो। मागचंही कळते आणि पुढचंही कळते। तीन घेतो तो कर। वा। महाराज यान कळत कसं? फक्त मन कळत जगेम केनी कळेल। कळत, कळत फक्त। हा। दोन भजन किदे नाही नी, या 150 रुपया तो वाट लगा तो मग सार रात बोललो की 11 येते म्हणते। अतरा पिछे म्हणते लागत काही। मग? गुरुजीन बोलायचं यार। विनोद कतरा मस्त भजन बोलो रे। खास दयाळू छोरा। एक ध्याने मात रे जा। काई केला गो तू? दारू बियर? पुरे दारू बियर बाई म्हणजे सगळ्या। बस। एकच महाराज। नाही, येते नाही भजन बोलते येतो तो। टोटल दारू बियर। हा, पूर्ण टोटल। हा, नाम लेरो। हा। काजी दास कोनी? पूरा देश दारू पियो। हा, पूर्ण सदरा समाज सदरा पियो। दारू ती म्हणजे काही तो काही मालूम सर? हा? वा, तीन देख नी। बस कळत। तीन देख बस कळत। जे दारूच नाही पिला। हा, त्याचा जन्म वाया गेला। साधी पियो बिंदास। हा। जे खाईन मटण। हा, त्याला सेवा भाया भेटल। जे खाईन वरण। ते गणेश महाराजासारखा आणि त्याच्यासारखा झुरू झुरून मरल। मग तो वाटत उस। खरं वाच। तू ढेर केरो वाच, मेन केरो वाच। एक नंबर वाच केला हो। दारू छोडो, दारू छोडो। हा। पण ऊ दारू कोणसो केरो ते? हा। राम राम महाराज दारू पितो। अरे वा। उतरे दिनो कोनी। हा। सेवा भाया दारू पितो। उतरे दिनो कोनी। हा। केता भाया दारू पितो। उतरे दिनो कोनी। ई घेतला दारू पिऊच काय असं। ई गोडो फळांचं चलो आहोत। हा? मोळी बोलले बा। हा। मोळी लेबोच कोनी। हे? धरतीर मोळी करन महाराज लेबो कोनी। हा। डबल मुठे ध्यान राहतो डबल। हा बा। हा, हा? वा। गमे तुझ बाई बाबू। याडी आहे। साला हमारी एवढी गिट्टी फोड फोड मरू कोण काही तो। डांबर खाबर रे, डांबर। आता गोळ्या गोळ्या चालू, कोणी गणेश महाराज येऊन गोळ्या चालू। ओ छोरा नाही। 40 हमारो भास्कर भेनोई रियाळो। हा। पोखरी तांडा वरसामध्ये 101 रुपया, वरसा तसाच प्रेमदास चव्हाण, काजीदरा। प्रियंका कोनी काई? पण प्रिया, प्रिया भारी भाग, हूँ एक प्रिया भाग रोज। अरे नाम प्रिया से निकलो काई? हाँ? मस्त रे, मस्त रे। को काई? मस्त बोलेस। काय हो? हा, भावकी छ मार। हा, तेरी तमारच छे नी? हा, बस मस्त रे। हा, हा, वतीच गजब बेटे। और समुदी 51 रुपया और साथो साथ रमेश जाधव। हा, होतं। हा, मोतीराम जाधव व्यक्ती। और समोर 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए भैया, हा। कुछ कोनी, पच मोळी ले जार बाद में, हा। हुबरी के पर। हा। सब ध्यान रहेगा। हुबरी? के पर। मग भजन बोलतो तो। हा। काय झाले? मग तार काकार घाण काढूच म्हणून दिलं सुरू। हा। हा, केवढं छु रे? हा। मग ओळखली तो, तू का धासुरेची करण ताणी। वा। हा। फिरो? हा। कधी कोणी हुबरी मग जवळ राहणे मात्र येतं। हा। शब्दे हुबरी, शब्दे। वा, वा। के पर हुबरी? शब्दे पर। शब्द नामे हुबरी। वा। जना जे टाइम आहे ना, भजन बोलतो तो मग। हा। डमरू वाळेन कन जाणना ओवाळी आरती रे। आरती ओवाळी परबती रे। धरतीर किदी थाळी याडी, धरतीर किदी थाळी। वा, वा, वा। चांदा सूर्यार किदी ज्योत निकळी हाळी हाळी। हा। ई गणेश महाराज काढोच। पण काही कळत। हा। तीन भजन आहे मी टपरी ठोकावू। वा। काही भजन बोलायची तू? हा। बोल। हा। बोल नी भजन बोल। वल्लीवर भजन बोलो। हा। भजन सोपा छेनी? हा। भजन सोपा? छेनी ना। महाराज खोटो कोनी केरो, कदर को भजन बोल बोल, कदर को भजन। हा नी। हा। केती सुकारो? बाई? हा, केती सुकारो? केती सुकारो छु? या असं गोडो वाळे वाळा आवाज करत तू सुकारो तू। केती? हे गोडो वाळे वाळा आवाज। हा, हा। हा, सुकारोच केती महाराज। केती? केती? खरी तू बचा। हा, सुकारो। रिमोट कर लायची भू। सुकारो केती कर। वतराज छे? हा। मग वतराज छे। ए टेन्शन नाही। अरे संत केने, छोरा छोरी। सिटी रेवाळ कुरच। गुरुजी सिटी रोज तम कुरच। हा। एक हेट, एक मजरा ऊपर। रचच नी? हा। हा, बराबर। पण हेटे वाळे दोई जण लढे। वा, वा। कत चुकरेचा आपण। वा। ई एंडो कत चुकरो तो कुछ। हा। वा। दोई जण लगे जना उभाई कर। तू मन कतरा ई भांड। हा। ऊपर वाळो देखरोच। हा। हा, बराबर। काई को? हा, तू कतराई भांड। कतराई भांड। पण ऊपर वाळो देखरोच। माटी दी सावच काई नी। हा। आयच आहे? हा। माटी बोलो कोनी। हा। पण ही वात सांभाळली की वरवाळा बाई। शाबास। ऊंचे वाली बाई। ऊ देखरो मोर ऊपर तीन तळाम ठेकर। हा। ऊ चमक हानू काई हो केला। हा। मग काई कीधो? हेटे दोई जण लढाई चालू छ, हू बाई केरी छे केला ऊपरे वाळो देखरोच, तार वर सोबत कसेर लपडा छ। बराबर, बराबर। कोण ऊपरे वाळो को? हा। कोनी? हा, हा। ऊ केरी भगवान। वा, वा। ऊ केरी भगवान। देखरो छा। पण तू केरी ऊपरे वाळो देखरो, चाळाम खारो छी। वा। दुसरं काही छेनी। दुसरं काही? छेनी। छेनी। हा। ए भैया। हा। काटा चलायला लागत काई? सोपा छ महाराज। काटा चलावणं सोपा छ काई? हा, हा। चला लिदे काटा लोक। चला लिदे। काटा चला लिदे। अरे वा। पण कडरोच कना चलाय? कना? चलाय कना? कना? मालम छ काई? हा, हा। हाय? हा। का तोर मालम छ? तार काटा चालरो कोनी? मन मालम छेनी महाराज। धणी कर लिदो काई? हा? मालम छे धणी। रच काय महाराज? माटीन धुळी रच काय कधी? धणी छेनी तो ना। धणी छेनी मग। तांडरी छ। धणी छेनी महाराज। तांडरी छ। धणी किसे राय सर? धणी किदो कोनी? हो, म्हणून मालूम छेनी। महाराज, धणी कळणू लागत ना। धणी? धणी कळणू लागत। कळणू लागत। धणी कळणू लागत महाराज। हा। येंद्रो काही काम छ। ये बेटी जेरो काही काम छ। म्हणजे? म्हणून धणी कळणू लागत, मार तांडरी काही काम छ। बरोबर काहीच काम छेनी ना महाराज। फिरू। हा? वातार खर्च। हा। वातार खर्च। पण तार तांडरी धणी तू येगो। हा, मार तांडरी धणी येगो। तार धणी कोई कोई छ। वा। छ? छ। म देख्या डबल फेरी माई। डबल देख्या छ काही। डबल देखा। हा। येन धणी छेनी करन हनु बागतो हे। बगर धणी छ काही। बगर धणी छी, बगर धणी रो। वा। धणी कर मेलो जो। धणी कळत गे ना? ये ना। कळत काय? हा, हा। ए, हे, गोडेती चालेन चालो आता। आतेती तोडली चालीस तो। म्हणजे काय? हा, हा। हा, हा। हा। होती दमनी। हा। म्हणजे धांधा मुते महाराज। हा, वा। मुते धांधा तीन धणी। तीन धणी, तीन धणी नायका धणी तारा। तीन धणी, धणी नायके धणी तारा। तीन धणी? एक धणी। कोण धणी? केर मालम महाराज कोण छ? केर मालम का केर नाम लो? नाम केरो लो? वाया कोई तार? अरे वन जान विचारले काय, काय बोकर काढलायची काय तू? वन कनी रे वन? तार वाया को काही? काय कुवारो छु काय? कुवारो ती करू तो? वाया वाळो छु महाराज। केर सोबत तो? इसो इसो बस रे। इसो येंडो कोण रे? अरे वाया छोरी सोबतच महाराज। केर सोबत तो? छोरी सोबत तो। केर सोबत? छोरी सोबत। पण छोरी केर? कुणसे जाते? हा? छोरी कुणसे जाते? जादवेर छ। महाराज। हा। छोरी? जादवेर छ। तू? चव्हाण छु। जादवेर जात कधी नाही? मन काय मालूम नाही, मग कसे विचारे जाऊ, मन काय येणार? मन फक्त छोरी ती करत रे। पण छोरी ती करत रे? हा। पण छोरी तार घर आहे का तू छोरी घर गो? छोरी कशे घर काय वेडो वेडो काय रे, मोर घर गोतो। केर घर? छोरी घर। कशेर गोतो? काय सावती काय का छे? छोरी घर जात कशेर बापू? कशेर? आपण लेन गोतो मला। आपण लेन गोतो। पण तू छोरी लेन गो? हा। कचान बेटो? म्हणजे बेटो, कचान बेटो। म्हणजे बेटो। हा। पण तो पण आक्षेप नाक दिने, हो में बेसान दिने, पच पिरो। हा। पण छोरी अंगांग रे, तू अंगांग रे। अरे! हा। मग अंगांग येतो। कुण रे? मग। तू अंगांग रे? हा। काय करो तो? कधी रे तू कधी? खेळा परत ना काय करत रे तू? माहितलं नाही काय, मुको बिको काय तू? खेचरो तो कधी, खेचरो तो। केना? छोरी। केना बिरू? हा, नवलेरी। केना? नवलेरी कळेन तो। नवलेरी कळेन। अरे खेचरो तो केना? हा, तांडरी ना। केना? हा, तांडरी ना। केना? तांडरी कळेन काय रे, तांडरी? केना? मार गोळी। काय? गोळी, गोळी। आपकळी काय तर? पण नाना। हा। नाना जोय फिसळ में जोन काही मत का फलेन का? सुदीप छेनी ऊ। सुदीप छेनी ऊ, तीन तांडरी मांगरो, तीन। तीन तांडरी मांगरो तू। हा। कसं जवळ तीन तांडरी। फिरू? हा। भाऊजी खर वात केरो। हा। आपल्याला फक्त तर्क काढायला नाही। हा। पण वाटे पण भेनोई सुरू बोलतो केला गो। हा। तार ससरे घरती आरो। हा। कधी कधी धणी गोळा। हा? काय केला? हा। धणी? गोळा। धणी म्हणजे? मग? गोळा म्हणजे? हा? गोळा म्हणजे कशाने उकळली आहे की? गोळा। धणी गोळा। हा, धणी म्हणजे? मग? गोळा म्हणजे? उकळी आहे। बराबर छे महाराज। तिन्ही नारी नाय। एका छोराय, तुझे घरी येऊन राय। तिन्ही नारी नाय। एका छोराय। भारी घरी दिला, दिला राय। भारी भारी। भैया, पैसों से सब कुछ मिलता है। वाह। पैसों से सब कुछ मिलता है। उन्नत भाई तार बात करता। हाँ। तो माँ बाप नहीं मिलते। शाबाश। मळेनी, मस्त के लागो। हाँ ना। फिर? हाँ। मारडी मरगी। कना मरगी रे? अरे? मरगी। मरगी। हाँ। हाँ। रो रो तोने काई केर तो भी नहीं। वा, याडी मर जाय पण रोणू लागच। का कोई केरी? छे नी ना। तम कतराई जर केरे मारो, मारो छ। छ। छ तम केरे छ नी? हाँ बा। छोरा मारो केरे छ नी? हाँ। कोणते उगाच मार छ। शाबाश। कोई केरी? छे नी। मन विचारलो तम का? हाँ। मोदीन जे मन कळतो मोदीन वात कळे। हा। हा नी। जे मन वात कळतो मोदीन। मोदीन कळे नी। हा। वा। सोपा ये वात। वा। गणेश महाराज, आवा। हा। जे मन वात कळे मोदीन वात कोनी कळे। हा। जे मोदीन कळी जगून। मन कोनी कळी। शाबास। पण काही कोनी कळी महाराज। उतरा केदनो की हमें तरी समज जाय। आनंद काय? वन काय विचारीस तू? जे मन कळतो मोदीन कळी तो तुम्ही माणूस आहे। हा। गेलो येतो ना? माणूस आहे। मोदीन टांटरीने दारू कोण कळून पिसो। हा। मन कळो। वा। महाराज मोदीन कळी आहे। कळेल, कळेल। का कोई केरी? छेनी। कोई केरी का छेनी के जो? हा। माराडी मरगी रोरो, मरगी। आकळा कर कर रोरो। आळोटो। हा। सरपंचणी। वा रे वा। नायक। हा, से आवगी। कारभारणी। से आवगी। मग गणेश। ए बेटा। रोयर। छेनी, छेनी। मरगी तारी याडी। ई काय होटवाळ काय रोय ती? मरगी। गचप रे। गचप रे, गचप। हम तारी याडी सरीक छा। हा, मारा बरोबर तो नी। मारा बरोबर बापरे केला एकच किती 7-8 मिनिट गिरे। मारा, हा। खुशी रो। वा। हा। हा। कोई केरी? छेनी। याडी मळगी, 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 मळगी। मळगी, मळगी। मळगी? हा। 12 महिन्यात मारा बरोबर। शाबास। रो रो तू। रो रो। हा। खूप अवकळात रो रो। हा, काय? याडी चली की केला गो? बापई चलो गो। अब आधार तुटगो। हा, कारभारी। कारभारी। सरपंच। सरपंच। हा, तांडे पोलीस पटला, सगळं चक चले आवे। बेटा गणेश, रोयर काम छेनी। तार याडी चली गी, तार बाप चलो गो। वनवासी एको केला पण आधार केला हमार छ। तू टेन्शन मत। तार बापे सरी? छा। याडी मळगी, याडी मळगी कोनी? मळगी, मळगी। बाप मळगो, बाप मळगी कोनी? मळगो। 12 महिन्यात तांडरी मळगी। फुटगो तारो। तारो फुटगो। हा। 12 महिन्यात तांडरी मळगी। मरगी, मरगी। जना कधी गे नायक, कारभारणी, मेमणी, हा। गणेश, चलगी तो चलगी। हा, हा। कोई केरी छेनी रे भिया। जिंदगी, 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 जिंदगी एक किराए का घर। हो, हा। जब जिसको मौत आवाज देगी। हा। पण कडरो छ के ना। हा। तीन दाणे ना। अरे हुशार। भाई बोला। गोप्या गोळीती का चारो का तारा बाळा गे? हा। काय, काय? गोप्या गोळीती चाले। गोळीती चाले। गोळीती चालो। हमें वो गोळीती चालो। तमेन भेटे भेटे चालता रो कोनी। ए भैया। हा बा। उमरखेड आणि फुलतेर वच्चे होता फक्त भूकंपात धक्को लागतो। भूकंपात झटको नेमका आयो तो। हा। तो आता लोक हाले तो नाही काम छेनी। वा। हा म्हणे। हानु।